अल्लाह तबारक व तआला की फरमावन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अला इन औलिया अल्लाह ला खौफन अलैहिम वला हुम यहज़नून। अल्लाह तआला की फरमावन अला खबरदार इन बेशक औलिया अल्लाह खुदा इसकी बड़ी हुजूर साहब जी का तर्जुमा है अला खबरदार इन बेशक औलिया अल्लाह खुदा इसकी ये तरह दुनिया जोर खुदा इसकी बड़ी ये मन क्या कहा था ला खौफ अलैहिम वला हुम यहज़नून नशी मन का खौफ नशी मन का गम الذين آمنوا وقاموا يتقون يليم ایمان خدا استرقل خدا صلى الله تعالی کی والی وسلم ان پر فروخ تقوا ہے ان پر گئی گناہ اس نزدیک زری یہ کو کارن بیا تو یہ شاید پہلے پہ وہ یا چھن میں تا کر بیان کر یا چھن کا تا نہ ہو مش عادت ہے قسم سے نہیں جواب نہ چھن کو زبردست تنگ ہو جاتا اللہ تعالی جو فرماون یہ خدائے سے نلیش نشی من کا خوف نشی من کا غم اور یہ دنیا کا مرتے تا دنیا کا مرتے یعنی وہ ایمان تن کو رخ تقوا ہے شباش تن کو رخ تقوا جو کیا کرو نا اور یہ اس نظر سے نہ ترامن آیت کریمہ سمجھ आत्म गाव मन औलिया अल्लाह खुदा से वली ये डिक्शनरी माने करो वलियस लुगात नजर जमो वलियो को माना छुनियारा दोस्त क्या छुनियारा दोस्त शबा शबा वलियो को माना छुनियारा दोस्त और वलियो को ब्याक माना छुनियारा मुहिब वलियो को ब्याक माना छुनियारा करीबी वलियों को ब्याह माना चुनियारा न मदद का यम सही माना चुका वही शबा शकार चे वली खदाई चे सही ये माना नियारा न मदद का बन तो दोस्त बन तो मोहे बन तो मदद का और ये इस्तेलाहे सूफियान अंदर बोलते The Dictionary of Sufia आत अंदर चुवानन वली तेमिस एक शख्सस من كان قلبه مستغرقا في ذكر الله يسبحون الليل والنهار ولا يتفرقون ممتليا بحب الله تعالى يسقى فيه غيره ولو كانوا آباؤهم او ابناؤهم او اخوانهم او عشيرتهم فلا يحب احدا यानी वली खुदाई के निस्मानो व्हाट इज द डेफिनेशन ऑफ वली डिफाइन वली एक्सप्लेन वली के वली ये वो तो मानो इसे माना छे ये वो वली खुदा ये का छे इस माना आई मीन वली खुदाई को माना क्या ये कुछ इंसान का आदर ये मिसाल की वली बनान छे एम इस पर काम सिफात का सना और सूफियान ये इस्तेलाह सनर छे माना दपन वली को सुशक्त यम सुन दिल हर वक्त सुबह शाम आसान चु महवी जिक्र जात पार के हजरत ए और यम सुन दिल असमल मोहब्बत के खुदा लबरे श्वास एंजिस दिल असमल चु को मोहब्बत के खुदा तो मैं सुन मोहब्बत यम जिये जमा गचन एम्पति यमन तकाबुल ही करने मुकाबले ही करने इसन मेल चंद मोहब्बत अपन वचन बल्कि यीशु वचन मोहब्बत जात पाक के हजरत ए ये एमस को जो वचन एमस बली खुदा इस पर बोल सुन मोहब्बत बेन हुन मोहब्बत औलाद हुन मोहब्बत यम तमाम मोहब्बत ही परमान करन मोहब्बत जात पाक के हजरत ए और फला यहिबु अहदन इल्ला लिल्लाह दबनियो चिवली खुदा चासन ये नाचुन खुदा इस पर आई कोशिश और थवन
क्या चुन थावन शबाश शबाश फदायत वाले गाइस इतो वर थावन मे क्या लेखन दपन वाला ये बुझे तो इल्ला लिल्ला ये ना चुन फदायत वाले खदाय सिन खत्र यत मन जिस वदाय खदाच अगे ये कंच नफरत शुकरा तात मन चातन लदाय जाति पाके हजरत अल्लाह जल्ल शान हो जल्ल निकलो और फरमान वला युती इल्ला लिल्ला वन गरी को जाता के आत्मन जी जासन रजाई जाति पाके हजरत अल्लाह जल्ल शान हो वला यमनो इल्ला लिल्ला वन यम यमन आकोश के आत्मन जी जासन रजाई जाति पाके हजरत अल्लाह मोहब्बत के मना करी